तुझ्या पवित्र आत्म्यात हाड जीवित नव्या रूपात वतय तुझ्या पवित्र आत्म्यात वतय तुझ्या पवित्र आत्म्यात हाड जीवित नव्या रूपात ताने तुझ्या जरी ती आमकां ते जिवे उदा ती आमकां ते जिवे उदा ताने तुझ्या जरी ताने तुझ्या जरी ती आमकां ते जिवे उदा ती आमकां ते जिवे दोन्ही हात आमच्या वयर मारया ये बापाच्या आत्म्या ये बापाच्या आत्म्या दोन्ही हात वयर मार म्हण्या वळा ये जेजूच्या आत्म्या ये मोगाच्या आत्म्या ये मोगाच्या आत्म्या मोगाच्या आत्म्या ये बापाच्या आत्म्या आपण वडा तळार म्हणया ये बापाच्या आत्म्या ये जेजूच्या आत्म्या ये जेजूच्या आत्म्या ये मोगाच्या आत्म्या ये मोगाच्या आत्म्या मोगाच्या ये बापाच्या आत्म्या ये बापाच्या शकर मंत्र मारी प्रार्थना सर्गीच्या बापा जेजूच्या नामांतला दैवी सर आम्हा सर्वांच्या देवामध्ये आळसाय अडकळ्यो सगळं सोंड सुदेवा जेजूच्या रक्तान अभिषेक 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 बापाच्या आत्म्या ये जेजूच्या देवने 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 पवित्र आत्म्या दैविक आत्म्या देवने दैविक आत्म्या देवने दैविक आत्म्या देवने ये पवित्र ये मागणे करू शिकाय आमच्या अडकळ अडचणी फिरात पावचणे सगळं सोड जेजूच्या आत्म्या ये मोगाच्या आत्म्या मोगाच्या आत्म्या ये बापाच्या आत्म्या ये जेजूच्या आत्म्या ये जेजूच्या आत्म्या ये मोगाच्या आत्म्या ये मोगाच्या आत्म्या मोगाच्या आत्म्या हालेलुया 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 दर्शने बाबा सर्गीच्या मगाळ बाबा दावण्याच्या आत्म्या दैविक आत्म्या दैविक सगळं वळवून देवळा ये पवित्र ये पवित्र ये पवित्र देवने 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 सगळं आरसा अडकलो हिराले हसना पैसे उडलो आपल्याचे सगळं देवने जेजू आराधना करची कृपा आज लाभोय आज आराधना करची लाभोय ये पवित्र देवने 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 मागणे करू शिकाय मागणे करू शिकाय मागणे करू शिकाय मागणे करू शिकाय आत्मो म्हजो आशेता तुका तुझे विण जियोंक नाका आत्मा म्हजो आशेता तुका आत्मो म्हजो आशेता तुका तुझे विण जियोंक नाका आत्मा म्हजो आशेता तुका आत्मो म्हजो आशेता तुका तुझे विण जियोंक नाका पर तुझ्या मोगान म्हाका दिता वर्गा तुका पर तुझ्या मोगान म्हाका दिता वर्गा तुका दिता वर्गा तुका ये दुनियात वयर मारया दुनियात आमचे नेट वयर मारया ये जेजूच्या दळ आमच्या दाप्या दळ आमच्या दापर म्हणया ये मोगाच्या आत्म्या मोगाच्या आत्म्या ये बापाच्या आत्म्या देवाने देवाने देवाने
मोगाच्या आज्ञा ये मोगाच्या आज्ञा ये जेजूच्या आज्ञा ये मोगाच्या आज्ञा देवाने देवाने ये मोगाच्या आमच्या पित्याला उण्या पण पैस का ये बापाच्या आज्ञा देवाने ये बापाच्या दवसाराच्या काळोखाच्या आळसाईच्या अडकळीच्या उण्यापणाच्या अस्कतेच्या सगळे पदवी आपल्या सण असू द्या वेळा सारखीचे सगळं आमच्या देवाने होती सारखीची पदवी आमच्या देवाने होती जेजू आमका मागण्या करून शिकाय जेजू आमच्या काळी सुखतेवर कृपाला बोय जेजू वाईट आमका सोडय वाईट सोडा वेळा ये मोगाच्या आज्ञा मोगाच्या आज्ञा हालेलुया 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 we all praise you glory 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 महिमा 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 पदवी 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 हालेलुया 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 we worship the Lord hallelujah glory महिमा वाकणे पदवी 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 तुका पदवी तुका पदवी तुका पदवी तुका हालेलुया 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 Hallelujah. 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 Somya Jesu. Whatla Somya Jesu. Somya Jesu. Amka magong शिकाय. Whatla Somya Jesu. आणि वडा Somya Jesu. Amka magong शिकाय. सगळं तोंडी लोक ते Somya Jesu. Amka magong शिकाय. हालेलुया सम्या जेजू म्हजी अस्कत काय म्हजे उण्यापण म्हजी अडकळ्यो म्हजो दुबाव म्हजे तोंड पयस कर हालेलुया जेजू ये जेजू ये जेजू ये म्हटलं जेजू ये जेजू ये हालेलुया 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 अर्गाव तुका जेजू प्राइज द लॉर्ड म्हज्या मगाच्यान एझेकिएल प्रवाद पुस्तकांत 12 ओळी 28 म्हणटा एझेकिएल चॅप्टर 12 वर्स 28 देखून तांकां सांग सर्वेस्पर देव अशें म्हणटा ह्या फुडें म्हज्या उतरांतले खंयचेच उतार खरे जावंक गाळाय करचे ना खरे जावंक गाळाय परतून म्हणटा आयका सारकें आयका पळय देखून तांकां सांग सर्वेस्पर देव अशें म्हणटा ह्या फुडें म्हज्या उतरांतले खंयचेच उतार गाळाय जावंक आज सॉरी परतून म्हणटा देखून तांकां सांग सर्वेस्पर देव अशें म्हणटा ह्या फुडें म्हज्या उतरांतले खंयचेच उतार खरे जावंक गाळाय करचे ना गाळाय हर एक देवाचे उतार पूर्ण जावचो वेळ जावन आसा हालेलुया हालेलुया त्या खातीर म्हज्या मोगाचे न्हू आमचे हात आमी उक्त्या दवरया आमची काळ जावं ते फर्स्ट प्रॉमिस जावन आसा एक भासोणी हांगा परतून म्हणटा आयका देवाचे ह्या फुडें म्हज्या उतरांतले खंयचेच उतार खरे जावं गाळाय करचे ना हालेलुया म्हज्या फाटल्यान वडा म्हणा ह्या फुडें वडला ह्या फुडें देवाचे तो वडला विचारूं ह्या फुडें म्हज्या उतरांतले वडला म्हज्या उतरांतले खंयचेच उतार खरे जावंक गाळाय करचे ना जे हांव सांगता ते घडतले वडला म्हण ते घडतले उलयता तो सर्वेस्पर हालेलुया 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 परतो वडल्या तळ दोनी हात वयर बा नेट वयर वडल्या तळ म्हणून जाय ह्या फुडें म्हज्या उतरांतले आवाजान वडल्यान म्हणूंक जाय कित्याक वर्ती अद्भुत पयल्या दिसा देव जायते म्हण आपडतलो बऱ्या पडला पळय वडल्या म्हणा ह्या फुडें म्हज्या उतरांतले खंयचेच उतार खरे जावंक गाळाय करचे ना जे हांव सांगता ते घडतले उलयता तो सर्वेस्पर देव हालेलुया सम्या जेजू तुझे उतार आम्ही ऐकला त्या उतराचेर पातळी दवरला
सोम्या जेजू म्हाका सुटका लाभोय म्हाका सडवण लाभोय हालेलुया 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 जेजू हालेलुया हालेलुया जाता दिमी घालया म्हज्या मोगाचें ते जेजूक आमी स्वागत करया ताची वर्ती सकत वर्ती पदवी आमी जण एकले अनुभव कर जाता जाल्यार दिमी घालया आतां व्हडा संख्यान ह्या सुवात तुमी हजर जाल्या त्या जेजूक आराधना करूं ताची सकत अनुभव करूं सुमार युट्यूबार तुमी 8,000 लगे लोक युट्यूबार आसा हांगा 1000 कडल्यान लोक तुमी ह्या सुवात रायल्या जावं तुमकां काम असले तुमकां गरजो असली जाल्यार तुमी जेजूक मेळो आयल्या ते जेजूक सांगा तुजो मोग करता सकाळी तावन मोगा विशयांत आमी आयकला देव जावन समोग जॉन चॅप्टर 3 वर्स 16 म्हणटा की देवान ह्या संवसाराचो असो मोग केलो की ताच्या एकल्याच पुता जेजू क्रिस्ताक ताणें म्हज्या खातीर आनी तुमच्या खातीर ताणें समर्पण दिलो हर एकल्यान हांगा आसतानी बाचावी सुटका सडवण आशिर्वाद जोड घेवचे म्हणून ताजेर दोनी हात आमचे उक्ते दवरया आनी म्हणया वेळा तुजो मोग करता सोमिया तुका अर्गा दिता दुनिया तुजो मोग करता तुका अर्गा दिता म्हजो सोमी म्हूण मानून घेता तुजो मोग करता सोमिया तुका अर्गा दिता दुनिया तुजो मोग करता तुजो मोग करता तुका अर्गा दिता म्हजो सोमी म्हूण मानून घेता तुजो मोग करता सगळे मेळून तुजो मोग करता सोमिया दिता तुका अर्गा दिता दुनिया तुजो मोग करता तुजो मोग करता तुका अर्गा दिता म्हजो सोमी म्हूण मानून घेता म्हज्या सोम्या म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोम्या म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोम्या म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या देवा म्हज्या सोम्या म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोम्या सगळे म्हज्या सोमिया म्हज्या देवा देवा म्हज्या सोमिया म्हज्या देवा अर्गा तुका अर्गा तुका उगडा तुका स्तुती तुका सोमिया जेजू अर्गा तुका अर्गा तुका उगडा तुका स्तुती तुका सोमिया जेजू अर्गा तुका अर्गा तुका उगडा तुका स्तुती तुका सोमिया जेजू तुजो मोग करता तुजो मोग करता सोमिया तुका अर्गा दिता तुका अर्गा दिता दुनिया तुजो मोग करता तुका अर्गा दिता म्हजो सोमी म्हूण मानून घेता म्हज्या सोम्या दोनी हात आमच्या वयर बाऱ्याने म्हणया ताचे गुलामान म्हणया देवा म्हज्या सोम्या म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोम्या म्हज्या सोमिया ताचे आपण तुका बऱ्या पडला मग साध्य आसा उला मार ते जेजू उला मार तुझ्या समस्या वयर मान उला मार तुझे कष्ट वयर मान उला मार ते जेजू वडा तळा म्हणून सुरू करा वडा ताजे शिवाय दुसरी वाट नसा ना तो वाट सच जीवन जावन आसा तो तुजो आनी म्हजो आधार जावन आसा तो जीव आधार जावन आसा म्हज्या सोम्या सोम्या म्हज्या सोम्या दोनी हात नेट वयर बरें म्हणया म्हज्या देवा म्हज्या सोम्या म्हज्या सोम्या म्हज्या सोम्या म्हज्या सोम्या म्हज्या सोम्या म्हज्या देवा
देवा माझ्या सौम्या मुझ्या सौम्या मुझ्या देवा माझ्या सौम्या मुझ्या सौम्या माझ्या देवा मुझ्या देवा माझ्या सौम्या मुझ्या सौम्या मुझ्या देवा माझ्या सौम्या मुझ्या सौम्या माझ्या देवा मुझ्या देवा माझ्या सौम्या मुझ्या सौम्या मुझ्या देवा माझ्या सौम्या मुझ्या सौम्या माझ्या देवा मुझ्या देवा मुझ्या सौम्या मुझ्या देवा अर्गा तुका अर्गा तुका वंदना तुका स्तुती तुका सौम्या जेजू अर्गा तुका अर्गा तुका वंदना तुका स्तुती तुका सौम्या जेजू सगळे आम्ही उभा राहूया सगळे आम्ही उभा राहूया प्रत्येक जण देव करिस्तान जेजूचे आमचे दिष्ट आमी कांसोवया दोन्ही हात आमचे नीट वयर उबारया म्हज्या फाटल्यान जण एकले वडता देवाची उतर सगळे सांगात म्हणया तस जेजू आपोडते आसा तुज्याला येवन आसा ताची दैवी सगत अनुभव असो वेळ जावन आसा वडा तळा म्हज्या फाटल्यान म्हणा वडा तळा गुंडायेता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुंडायेता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुंडायेता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता आणि वडा तळा गुंडायेता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता सौम्या ऐक म्हजो ताळो सौम्या ऐक म्हजो ताळो म्हज्या विनवण्याच्या ताळ्याक तुझे कान चीन देव म्हज्या विनवण्याच्या ताळ्याक तुझे कान चीन देव हालेलुया हालेलुया गुणायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता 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 सौम्या ऐक म्हजो ताळो सौम्या ऐक म्हजो ताळो सौम्या ऐक म्हजो ताळो त्या जेजूच्या जणकले दिश्ट कांसया जणकले त्या जेजूचे दिश्ट कांसया म्हज्या मोगाचेर पळय त्या जेजू पळया म्हज्या मोगाचेर स्नानीक सुवा म्हणटा ही देवाची शेळी ती तुझी घटाय ते तुझे बोळ तोच तुजो आधार त्या जेजू पळया या जेजू पळोवन आराधना करता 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 आसतना देवाची परत परत म्हणटा आसतना वर्सान वर्सां ती पिडा तुका ती सण येतली ह्या वेळा कित्याक 12 वर्सां रक्तस्रावाच्या त्या स्त्रियेन जेजू लागीं आयली आनी जेजू आपणूक जावन जावं जेजू मस्तकी तिणें आपडली वखदाक पयशे घान घान ती थकोन गेल्ली म्हज्या मोगाचेर एकच वखद जावं जेजू आज तुम्ही व्हडा संख्येन सुवातेर आयल्यात कष्ट दुख इराराय बेजाराय अस्कत काय तुमच्या जिवितान आसा जावं फुरो खंय खंय गेल्या आमी कोणा कोणाचो आधार आमी सोदल्या जावना आज तुजो आधार जेजू साम 121 वर्स 2 म्हणटा की तो तुजो आधार कीर्तना म्हणटा की देवाचे चित्र आमकां 59:9 साम 59 वर्स 9 म्हणटा की देवा तू म्हजी घटाय तुजेर म्हजी दिश्ट लायता कित्याक तूच देवा म्हजे कोटे तूच देवा म्हजे कोटे तूच देवा म्हजे कोटे आमचे हात जेजूच्या मुखार हाडया आनी सगळी ते उतार परतून म्हणया कीर्तना 59:9 म्हजे घटाये तुजेर म्हजी दिश्ट लायता कित्याक तू देवा म्हजे कोटे सगळे म्हणया म्हज्या फाटल्यान म्हजे घटाये तुजेर म्हजी दिश्ट लायता वडल्यान म्हणया तुजेर म्हजी दिश्ट लायता कितल्या वडल्यान देवाचे तर उसारतय तितली सकत तू सुमेचे अनुभव करते म्हजे घटाये तुजेर म्हजी दिश्ट लायता तुजेर म्हजी दिश्ट लायता म्हजे घटाये तुजेर म्हजी दिश्ट लायता म्हजे घटाये तुजेर म्हजी दिश्ट लायता कित्याक तू देवा म्हजे कोटे हालेलुया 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 वडतळान सुद्ध करया वडतळान सुद्ध वडतळान
या 1:30 घंटेच्या आरत आमच्या तोंड आम्ही उक्त्या करूया, आमची काळजा उक्त्या करूया. जेजून आपोडचो वेळ जावन आसा. जिविताचो ओंडक आमकां मोगाचो ग्रास दवरतो आमच्या आत्म्याचो. जिविताचो ओंडो, जिविताचो ओंडो तो आमकां मोगाचो ग्रास दवरतो आमच्या. वर्तन म्हणया सगळे हात उक्त्या कर. जिविताचो ओंडो तो आमकां मोगाचो ग्रास दवरतो आमच्या आत्म्याचो. तुजो सांगात आशेता तुजी कृपा लालयता हर एक दिसा बोच्या तुका आमी यात्रेक आराधा. दोन्ही हात वयर मार म्हणया आराधा जेजूक आराधन करूया. सक्रामेंता आराधन वडदळा आराधन आराधन स्वादी सक्रामेंता आराधन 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 स्वादी सक्रामेंता आराधन काळजा धर्मणी आराधन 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 स्वादी सक्रामेंता आराधन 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 सगळे म्हणून आराधन आराधन काळजा धर्मण्या आराधन आराधन त्या जेजूची आमची दिश्ट कांसुया. तो म्हजी गाठाय, तो म्हजो आदार, तो म्हजो आसरो जावन आसा, तो म्हजे हातेर जावन आसा. सगळे सांगात म्हणया वेळार सतमंता देवाक सर्पदेवरा बापाक सर्गांनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ता ताच्या एकल्याच पुत्राक आमच्या सम्या जो पवित्र आत्म्यान संबलो अवकार मरेतान जल्मलो पांच प्रकारांत कसले ताका उसात जडलो तो मेलो ताका केपेलो तो मेलामध्ये देवलो तिसरे दिसा मेलांतलो जीवन चलो सर्गात चडलो सर्पदेवरा बापाच्या उजव्या बसला थंय तांची मेलांची मुंज घेतलो सतमंता पवित्र आत्म्या कदली पवित्र भक्तांचो एकतार पातकांचे भक्षणे कोडीचे जीवनपण सस्नांचे जीवित आमेन. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमचे सुकेल आमी बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेंत पडून दिनाका पण वायटांतले आमकां मान बेगरप्या मरलेले समितीचे संगत आश्रम देव सेवन सेम फादर इशे जेजू भगवान बरे देवाचे में आमा पापिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या मान बेगरप्या मरलेले समितीचे संगत आश्रम देव सेवन सेम फादर इशे जेजू भगवान बरे देवाचे में आमा पापिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार मान बेगरप्या मरलेले समितीचे संगत आश्रम देव सेवन सेम फादर इशे जेजू भगवान बरे देवाचे में आमा पापिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या दसाता आणि सदा सर्वदा Psalm chapter 68 verse 19 to 20 म्हणटा कीर्तनांत 68 वळे 19 20 म्हणटा की सदैव जावन सर्वेस पर दिसान दीस आमचो बार्तो मोवयता देव आमचो सडवंत आमचो देव तारणसो देव आमचो देव आमकां मरणांतले निवारता. दोनी हात आमचे वयर भार्या दोनी हात आमचे वयर भार्या म्हज्या फाटल्यान वडल्या जाल्यार म्हणया आमचो देव तारणसो देव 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 सर्वेस्पर देव सर्वेस्पर देव आमकां मरणांतले निवारता आमकां मरणांतले सर्वेस्पर देव सर्वेस्पर देव आमकां मरणांतले निवारता आमकां मरणांतले सर्वेस्पर देव सर्वेस्पर देव आमकां मरणांतले निवारता आमकां मरणांतले आमचो देव तारणसो देव आमचो देव तारणसो आमचो देव तारणसो देव आमचो देव तारणसो आमचो देव तारणसो देव आमचो देव तारणसो देव हालेलुया हालेलुया
सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या जेजू म्हाका सुटका लाभय म्हाका सुटका लाभय सडवण लाभय म्हाका सडवण एका लाभय मोनाची जावन एका मोनाची आम्ही तुका उलो मारता आम्ही तुका उलो आमची मारता काकळूत कर आमची काकळूत कर आमची काकळूत हालेलुया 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 सोम्या जेजू सोम्या जेजू सर्व हांकारा तावन सर्व हांकारा आमकां तावन सुटका लाभय आमकां सुटका लाभय देवसराच्या बुलावण्याक देवसराच्या ताच्या बुलावण्याक उतराक ताच्या उतराक कान दिनाशे कान दिनाशे सदा नीत नीत तुझो ताळो ऐकूंक तुझो ताळो आमकां ऐकूंक आदार दी आमकां आदार दी हालेलुया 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 जेजू म्हज्या सडवंदरा जेजू म्हज्या सडवंदरा वायटांतल्यान म्हाका निवार वायटांतल्यान म्हाका वायटांतल्यान म्हाका निवार वायटांतल्यान म्हाका जेजू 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 वायटांतल्यान म्हाका निवार वायटांतल्यान म्हाका हालेलुया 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 दुनियांत नीट वयर भार्या सगळे स्त्री वडतळ म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सडवंदरा जेजू क्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या फरीकपणापासून यावेळी आमचो हात आमी उक्ता दवरया कीर्तन 69 वळी 33 म्हणटा साम 69 वर्स 33 म्हणटा कित्याक सर्वेस्प दुबळ्यांचे म्हण आयकता बंदेंत असल्या आपल्या लोकांचो तो तिरस्कार करिना बंदेंत असल्या आपल्या लोकांचो तिरस्कार खंयच्या ना खंयच्या बंदकणीन आमी आसा आज मागता आसतना त्या बंदकणींत तो जेजू तुका सुटका आनी सडवण लाभयतलो तुका बादशाही लाभयतलो एवढा मागया म्हज्या मोगाचेर त्या जेजूचेर आमची नदर लावया सगळ्या बंदकणींत तो जेजू सुटका आनी सडवण लाभंदी म्हणून सगळ्या दादले आमी सांगता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सडवंदरा जेजू क्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या फरीकपणापासून साम चॅप्टर 70 वर्स 1 म्हणटा देवा म्हाका निवार सर्वेस्पर म्हाका कुमाव करून तुर्त कर एवढा मागया म्हज्या आमचे समस्या आमचे कश्ट भुरग्यांतल्या खातीर जावं फॉर भुरग्यांची देणे ना जावं फॉर रिणार आसात कावचिणेन आसा भिरांतीन आसा अस्कत्यान आसात दुबळीकायांची येते आसा हे सगळे समस्ये जेजूच्या समर्पित करया जेजू म्हाका निवार वायट तर म्हाका सुटका लाभय जेजू सगळे म्हणजे समस्या गरजो इरार बेजार घेवन हांव तुज्या मुखार आयला हे तिसऱ्या मिस्त्रां हे सगळे समस्ये सोमेचे ते समर्पित कर सगळे लेडीज आहे म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची
संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदारा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरकपणापासून यावेळा माग्या आमच्या पवित्र सभे खातीर माग्या आमच्या भगवन पापसे खातीर माग्या सगळ्या बिस्पां खातीर माग्या आर्च बिस्पां खातीर माग्या कार्डिनल खातीर माग्या प्रति सगळी याचकां खातीर माग्या धर्मबण्या खातीर माग्या डिकन्स खातीर माग्या सेमिनरी शिक्षक सगळ्या ब्रदर्स खातीर माग्या सम्याची दैवी सकद तांचे जिवितांत देवनाची तर माग्या सम्या आपोड तांकां बरी भलायकी तांकां लाभय तांच्या मिसांव कामांत तांकां जैत लाभय पवित्र सभे खातीर माग्या सम्या आमची पवित्र सभ बळवंत कर निवार वायटांतल्यान वर्सां कुमसार जायनांतल्यान तुज्या मोगातान पयस आसल्या जण एकल्या बाबणीची काकूत कर म्हणून आमचे दोनी हात वयर बारून आमच्या पवित्र सभे खातीर हो सौतो मिस सगळ्या दादल्या आमी समर्पित कर म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदारा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरकपणापासून पांचव्या मिस्तेरान आमचे दोनी हात आमी वयर बारया हांगा आसा जण एकल्या खातीर मागे दोनी हात नेट वयर बारया तुम्ही हात उबारचो तुमच्या जेजूच्या मुखा जिवंत सुम्याच्या मुखा आमचे सगळे राटावळ्यो आमची गरजो आमचे उण्यापण आमची अस्कत काय आमची इराराय हाता घालीक आमकां स्टक जाला जावं फ्रो हर एक कश्ट आमी सांपडला जावं फ्रो हे सगळं बंद कणिता तो जेजू सुटका आणि सडवण लाभून मागया सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर हालेलुया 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 सगळ्या आमी बाराव्या आमच्या मगचनो विशेष वेळ हो जावन आसा जण एकल्या खातीर मागचो आणि अद्भुत अचप अनुभव करचो वेळ जावन आसा हालेलुया हालेलुया प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 एवकरिस्तांत जेजूच्या मुखार आमची दिश्ट आमी कांसोवया त्या सुमेचेर पातयेवया आमच्या मुखाचेर आमकां समी त्या सुमेच्या समर्पित करया एवढ्या सगळ्या पिडेस्तां खातीर इवन रिणांत आसल्या खातीर कश्टान आसल्या खातीर मागचो वेळ जावं आसा कोणाकी मुखार येवंक जाय तुमकां खंयची पिडा तुवें जिवितान आसा जावं फुडें खंयच्या सांकळेन तुवें सांबाळून आसाय मुखार
आणि प्रत्येक देवकरिस्तान जेजू लागी दिसला पण मुखार येवंक जाय तुमचे कदळ सोनिया मुखार आणि मागया वेळा कित्याक वर्त वेळ जावन आसा दैवी सगत अनुभव करचो वेळ जावन आसा प्रत्येक तरा मागया म्हज्या लाखांनी करोडांनी रिणार आसात तुमी जांफर हातागेलें काम तुमच्या पोंता पावना मुखार स्टेजचे लागी कोणागी विशेष मागणे करूंक जाय हे सुमेच्या लागी आणि मागया आमचो हात आमी उक्ते दवरया आनी ते जेजूक पळया मातये प्रमाणे शिप व्हरता 28 म्हणटागी येया मुझे सरशीन तुम्ही समेस कष्ट तेलानो जांफ्रो कॅन्सर आसा की घरा कोण वळवळटे आसा पिडेन जांफ्रो लिव्हराचे किडनीची पिडा आसा की ह्या लायनी सुमार हजारो भाव भयणी 12,000 वयर 13,000 लागी लोक आज ह्या मागण्या भाग घेवन आसा जाल्यार तुमचे सगळे समस्ये अडकळ्यो अडचण्यो जेजूच्या हाताक समर्पित करया ह्या मागया ताची दैवी सगत तुझ्या कुडीच्या विश्व्यान वळोवन येवं ह्या वेळा सगळ्या बंदडा बंद गणित देवसराच्या सगळं सांगळत तो जेजू सुटकान सोडवणला बंदी कोणेय म्हणला तुमकां माट केला म्हणला जांफरो कोणेय म्हणला तुम्ही उतर कितें पावोंक जायना म्हणला जांफरो तुमच्या जाग्यार कितें केला म्हणला जांफरो तूं खंयच्या वस्तून बांदला म्हणला जांफरो विंगड रितीची सगत तुमच्या जिवितान काम करते आसा कोणाक मागणे मुखार आनी मागया कित्याक समयाची सगत अनुभव करया जांफरो तुजो हात वयर मारूंक जायना तुज्या पाठीच्या कोणाक गॅप सुटला PCOD प्रॉब्लेम्स आसा जांफरो लिव्हरान समस्या आसा जांफरो प्रोस्टेट एनलार्ज जाला युरिनाची समस्या आसा सुमार 18 जणांक सकाळी तावन येदोळ पर्यंत जेजून राखून वेला घडये इवन सकाळी 9 वरां तावन येदोळ पर्यंत एटलिस्ट तुका 5 पटी युरिन पास करूंक वचूं असले 18 जणांक ह्या समस्या तावन जेजून कंप्लीटली सोडयला येदोळ पर्यंत तूं जायते पटी घडये युरिन पास करचे आसले येदोळ पर्यंत जेजून तुका राखून वेला त्या समस्या तावन जेजून सोडयला म्हणून पयलेच तुका कळोन येयला हालेलुया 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 आमचे हात सकयल दवरया हालेलुया हालेलुया कानी सोडवण लाभला हालेलुया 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 रिया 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 श्रबा करा करा ओरे भाई रिया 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 हालेलुया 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 जेजू धन्यवाद वैर मारी आमला तळाच्या दम्या दैवी सभा में अनुभव करया दैवी पद में अनुभव करया दैवी सभा रिया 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 शक्तिवान हमारे प्रार्थना बड़ा दस सुनिया बड़ा जेजू बोला मार जेजू बोला Psalm 142 verse 9 म्हणटगी बंदकणींतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो म्हज्या मोगाचे न्हू कोणाकी हात वयर मारूंक जायना बंदकणी सुटका मेळची तर मागया जांफरो खाण जेवंक जायना जांफरो कितें अडकळ आसा मागया वेळा सुटका मेळची तर जांफरो लिव्हरान समस्या आसा वर्सान वखदां खावन आसाय त्या पिडेंत सुटका मेळना हाताखाली कामां तुजी पोंता पावना स्टक जावन आसाय लाखांनी रिणार आसाय रीण फारीक करूंक जायते आसना जांफरो तुका सैरीक मेळना खंयची सगळं तुका आडकळ आरते आसा म्हण तुका भोगते आसा वेळा जेजू क्रिस्ताच्या नांवान ह्या जाग मागता आसतना येव करी सगत तुका स्पर्श करतली तुका सुटका मेळटली कोणेय सांगला जाग्यान कितें केला इवन तोटान कितें केला इवन कोणे वखद केला माट केला मंत्र केला म्हणला जांफरो येव करी जेजू क्रिस्ताच्या मुखार खंयची सगत रावंक जायना कोणे पाटी आसा मुखार येयल्ले शिकिताना मागया हर एकला तर मागया हर एकला चडकळ्यो उण्यापण हसकत सोडण सुदी येव करी दैवी सगत तुमकां स्पर्श करूं दी खंय आसा त्या सुवातेर ताची वर्ती सगत तुका आपडू दिया वेळा
दुनियात नीट आमचे वैर बार्या दुनियात आमचे नीट वैर बार्या म्हणा प्रत्येक तर दळ आमचे दाप्या प्रत्येक तर आम्ही सिद्ध कर मागता असताना या जग हुकम घाल मागता असताना तुझ्या भुईचेर असते तुझ्या जाग्याचेर असते तुझ्या कुडीचेर असते त्या कुडीच्या विश्वाचेर असते सगळे सांगलो तुका सोडणं सुद्धा आमच्या दोळ्यात दाप्या दुनियात तुमच्या नीट वैर बार्या आणि सगळे जेजूच्या उला मारया जे कंटिन्यू जेजू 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 म्हणून उला मारया कित्याक दैवी सगत आम्ही जणक लहान मोकर म्हणया सगळे म्हणया जेजू जेजू वडातळा जीसस वडातळा येशुवे गळ्यात आपण म्हणया दोन्ही हात वैर बा हात वैर बा म्हणया म्हणा भय सत्य उलामा वडात उलामा सातजित वडात उलामा जेजू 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 mighty name upward Jesus upward दैवी स्पर्श कर दे दैवी पृथ्वी तुझ्या जाग्यात तुझ्या घरात तुझ्या कुटुंबात तुझ्या कुडीच्या सदात जेजू स्पर्श कर दे स्पर्श कर दे स्पर्श कर दे स्पर्श कर दे हाय सर्वला पवित्र नाव ते पवित्रचे नाव ते सर्वांचे नाव सगळ्याचे नाव अजबचे नाव पिढा घोडकरचे नाव तुका हात लावचे नाव आपवरते असे जेजू उलामा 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 release the power Lord तुम्ही सुलामारा release the power Jesus वळवत असा दैवी स्पर्श करता असा दैवी स्पर्श करता असा जेजू हात दे जेजू आपवरते असा उलामा ते राव उलामा ते राव तू काय असे जे तू हात देते असा आम्ही कोणी काहीच म्हणचे ना तुम्ही उलामारा release the power mighty let your precious blood Joshua उला मारते रहो तू उला मारते रहो जेजूच्या उलामा जेजूच्या उलामा जेजू म्हणूलामा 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 उलामा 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 Heal them, Jesus. Heal them, Lord. Heal them, Lord. Heal them, Jesus. Heal them, Jesus. Release the power, Jesus. Release the power. Release the power. Release the power, Jesus. Upward thank the Samia. Let the precious blood. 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 Bo Amalik Ragat. Bo Amalik Ragat. Bo Amalik Ragat. Glory, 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 glory. Hallelujah, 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 Jesus. कितल्या लोक
जेजू हा पडते आसा जेजू हा पडते आसा जेजू हा पडते आसा कितल्या तुझी सुटकाला पाहिजे आसा सुटकाला तुझ्या जाग्यार तुझ्या घरात तुझ्या कुटुंबात जेजू सुटकाला पाहिजे आसा आणि भियोची गरज जे तुका सोडायते आसा दोळे दाम सगळे दोळे दाम हात दुखते दोरा तुझी कूड फ्री जाऊन देवळा हडले सगळं वचे यास जेजूच्या तुका सोड नसू सोड नसू सोड नसू सोड नसू ते जेजूक सांग ते जेजूक सांग जेजू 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 काही पिढा असा ते हात दवरला या जग तुझ्या पिढ्या खातीर मागता रावला तुका संपूर्ण सुटका मेळटा कितल्याय लोकांक देवसराच्या बंदकणीत जावं फ्रोर भिरांतीन स्वप्नांत वायट सक्ती जेजू सोडला आज प्रत्येक पिढ्या तर मागता आसतना माग्या सगळी पिढा तुका सोड नसू दी तुझ्या माथे केस पांयची नाक्षी पिढा सगळी पिढा जातालो तूं दोनी हात तुझ्या माथ्यार दवर आनी तुझ्या माथे केस पांयची नाक्षी खंयची पिढा आसा जावं हॉट टेम्पर कठीण राग येता तकलीफ फटाफट मायग्रेन हेडेक विंगड पिडेन तूं आसा जेजू क्रिस्ताच्या नांवान ही पिढा तुका सोड नसू दी जावं कॅन्सर प्रोस्टेट एनलार्ज जाला विंगड पिढा आमच्या कुडीन माथ्याच्या केस पांयची नाक्षी पर्यंत गुप्ती पिढा थोडी आसा ही पिढा जेजूच्या नांवान तुका सोड नसू पयल्याच दिसा वरती अचापा जेजू तुज्या जिवितांत त्या जाणांक उठोन उबे रावन चलोवंक जायनातले इवन तुका कदेला धरिचे आसले तू एकदम उबा रावन आसाय जेजू तुझ्या पांयच्या गाठीन बोळ दिला जायते लोकांक जेजू हात देते आसा दोनी हात तुवें तकले धरून ह्या जाग तुजे तर मागता रावला सर्वेस्परा तू म्हजें कडप तू म्हजें तारण म्हजें कोटें देखून हांव केदींच हालचो ना म्हज्या जेजू तुज्या पांयां तळ हांव आयला तुज्या पांयां तळ हांव रावला ह्या वेळार हांगातान हांव केदींच हालचो ना जेजू तूं जाय म्हाका म्हज्या जिवितांत जें कितें घडलां हें सगळें तुज्या दोळ्या मुखार आसा जेजू हांव जल्मल्ल्या घडयेतावन ह्या भंयक पडलेल्या घडयेतावन ह्या घडये पर्यंत जेजू तुज्या दोळ्या मुखार एक संगती आसा जेजू त्या देखून तूं मात्र म्हाका ह्या सर्व संगतीतावन वायटातावन पिडेतावन सुटका दिवंक शकताय जेजू हांव तुज्या पांयां तळावन केदींच आतां हालचो ना जेजू तूं म्हजें कडप जेजू तूं म्हजें कोटें जेजू तूं म्हजें तारण जेजू देखून हांव केदींच हालचो ना जेजू तुज्या पांयां तळा हांव रावलां हांगा बिलकुल हांव हालचो ना तुवें म्हाका दिवंक जाय तुजी कृपा तुवें म्हाका दिवंक जाय तुजें बेसांव तुवें म्हाका दिवंक जाय तुजी आशिर्वाद जेजू समया जेजू हांगासर तुजी भुरगीं तुज्या मोगान तुजेर विशेष बोवाड दवरून आयल्यान जेजू तुजें पवित्र नांव ह्या संवसारांत तुज्या नांवाक आसचें तितलें व्हड पदवी दुसऱ्या खंयच्याय नांवाक ना आमी जावंक पुरो दुसऱ्या डाक्टर लागीं गेल्या जायती बुजवण आमी हेरांत जोडली जायते वखत आमी केलें पूण जेजू थोड्यो संगती आमच्या जिवितांत तुवें सोडून कोणाकच तें आपणूंक शकचें नात तुवें सोडून कोणाकय तें समजोवचें ना कितल्या जाणांक आमी सांगलां जाल्यार तांचे तावन हांव मागता म्हूण सांगलां सोडल्यार तुका गूण जातलें उठ आनी चल हांव तुका गूण करता म्हणून सांगलें ना जेजू पूण आयचे दिसा जेजू तूं म्हाका सांगताय उठ घे तुज्या हातूंतल्यान आनी चल उठ घे तुज्या हातूंतल्यान आनी चल वगळा जेजू तुज्या उतराचेर हांव पात येता जेजू तुज्या उतराचेर हांव पात येता आयच्या दिसा हांव संपूर्ण जावन तुज्या मुखार रावता जेजू तुका सोडून हांव केदींच हांगातावन हालचो ना ह्या घडये हांगासर जेजू तुज्या पवित्र नांवाक उलो मारता तुज्या पवित्र नांवान म्हाका गूण कर जेजू तुज्या पवित्र नांवान म्हाका गूण कर जेजू तुज्या पवित्र रक्तान म्हाका न्हणय जेजू तुज्या पवित्र रक्तान म्हाका शुद्ध कर जेजू म्हाका नितळ कर जेजू हालेलुया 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 जीसस जीसस
बरोकर जेजू बरो जातलो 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 heal me Lord and shall be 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 Mighty power. Please, जेजूच्या दनादरला बरोकर जेजू बरो जातलो व्हडल्या तळान सगळी म्हणा खंय पिडा आसा सगळे तुमकां सोड नसुनी जायत्या लोकांक जेजू आपडते आसा तोंड उक्ते कर आनी म्हणून सोड बरें कर जेजू हांव बरो जातलो व्हडल्या तळान म्हणा तोंड उक्ते व्हडल्या तळान म्हणया बरो कर जेजू हांव बरो जातलो बरो कर जेजू व्हड तळान बरो कर जेजू हांव बरो जातलो व्हड तळान बरो कर जेजू हांव बरो जातलो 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 सगळे पिडा सोड नसुनी बरो कर जेजू हांव बरो जातलो बरो कर जेजू हांव उबे राव म्हणा जेजू हांव बरो जातलो बरो कर जेजू हांव बरो जातलो कोणाचे दुःख सोड नसुनी म्हणा तुझा ताळो ऐकायचा जेजू बरो कर जेजू हांव बरो साठी वसमान उडायता सुरेश्वरा औतोळो मारतासा वय जेजू वडलाल म्हणा वडलाल म्हण तुझी पिडा सुटल सुनी वाटेतून बरो जावन वाटेतून जाय जेजूच्या नावान तोंड उक्ते म्हणा बरो कर जेजू हांव बरो जातलो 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 सगळे जेजू खंय आसा ते उलामा तुझ्या घरा कोणी पिडेस तसा भाग्य म्हणा दैवी साधू घरा देवा राहू दे जेजू आपडू तुझ्या घरचे सदा तुझ्या भुरग्यांची एक्झाम तुझ्या घरा पिडेस तसा जेजू आपडू दे हालेलुया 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 praise hallelujah praise the Lord सगळी ते जेजूच्या नमस्कार कर आम्ही निमाणे बेसों ताज येद्या ओडा सक्रामेंता म्हणून प्रत्येक तरान ते जेजू अर्घ देऊन म्हणया वळा Sacramenta sastrang naman karuya purvilatya
वेच्या हस्कत विश्व्यां भावार्थाचे बळ दिव्या जशे बापान तशेंच पुता उल्हासानी स्तुती जावं पदवी महिमा ससना ससना एकाच ताळ्यान हसिता तुका दोगांच्या स्पिरिता समासमी नावाडा प्रार्थूया. हे देवा विचित्र सक्रमेंत घाल तुझ्या कष्टांचो उडास तुवें आमकां सोडलाय. तुझे सडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बगी सारको. तुझे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेत आनी रास करताय ससनाच्या ससना. जेजू दयाळा, जेजू काकुदा, ताच्या मुखार आमची मान मागोवया.